संगवारी हो, जय जोहार। मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, मैं आज जात हव बोरिद, जो पाटन के पास हे, तो मैं आप मन ला देखलाहूँ बोरिद काबर जात हन तेला, और वीडियो में आप मन लास्ट तक बने रहो। और मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। तो आप मन देख सकते हो कि हमर घर मैडम ह तैयार होत हे। तो आप मन ला पता होही कि महिला मन के तैयार होए कतका टाइम लगथे तेला, कम से कम 1 से 1.5 घंटा तो लग जाथे। तो चलो संगवारी हो, मिलथन और वीडियो में बने रहो, हमन निकलत हन। तो संगवारी हो, मैं पहुंच गया टोला घाट। तो टोला घाट में आप मन देख सकते हो कि पिछला वीडियो में भी देखलाए रहे हूँ कि ये हमर गांव से लगभग ये 2 किलोमीटर के दूरी में है, जो मंदिर, भोलेनाथ के मंदिर बने हुए हैं। आप मन ला पिछले वीडियो में देखलाए रहे हूँ। और अभी लक्ष्मण झूला के तैयारी भी चलत हे करके बता रहे हूँ। संगवारी हो, हमन पहुँच गए पाटन। आप मन देख सकते हो, ये पाटन के हरे। ये हरे भूपेश बघेल के एरिया, चुनाव में अभी खड़ा हो रहिसे विधानसभा चुनाव में, तो भूपेश बघेल यहीं से जीते रहिसे, ओकर एरिया हरे। संगवारी हो, हमन पहुँच गए अभी सिद्धेश्वर महादेव पाटन। तो आप मन ला देखलात हूँ अंदर में। आप मन देख सकते हो। टंकी अंदर वाला सिस्टम स्विच ऑफ है का? हाँ, स्विच ऑफ करें, चेक कर चला कि बंद कर देंगे, बोले फोन आई। नहीं, एला चालू कर देना अंदर वाले। नहीं पता अंदर वाला स्विच कहाँ है। एला का छोटे डब्बा लगे तेला। छोटे डब्बा नहीं पता। दबा देना। पानी। संगवारी हो, ये हरे पाटन के बाजार चौक, आप मन देख सकथो, यहाँ मंगलवार के बाजार होथे। एती सीधा जाथे कॉलेज जाने संगवारी हो, चंदूलाल चंद्राकर कॉलेज। और एती हमन जाथन पाटन के चंडी मंदिर, आप मन देख सकथो। तो संगवारी हो, हमन पहुंच गए बोरिद। आप मन देख सकथो कतना भीड़ हे तेला। बोरिद हमन आहन संगवारी हो, हमन आहन बोरिद, हमन राम दरबार। यहाँ कोई महात्मा जी रथे, तेहा जेकर जेकर लोग लइका नइ आए, तेकर बारे में देखथे और अंदर तक, आप मन ला अंदर तक दे ले जाहूँ, कतना भीड़ हे तेला देख सकथो। यहाँ 10 से 15 साल के वर्ष होगे तेकर अभी तक कुछ लइका वगैरह नइ आए, ते मन भी आथे यहाँ। आप मन देख सकथो कतना भीड़ हे तेला। लाया है अंकल, अंकल लेके आया। आप मन देख सकथो कतना भीड़ हे। तो हमर मन के नंबर अभी 53-54 में हे करके बतात रहिस हे। तो लगभग अभी टाइम लगही, कम से कम 2-3 घंटा लग जाही लगथे। तो संगवारी हो, हमन भैया जी से पूछबो कि एला कब से आत हे, अभी तक का सक्सेस होय कि नहीं होय तेला। तो भैया, आप बताते हो। मैं, हाँ, मोला 7 महीना हो गे यहाँ। 3 साल शादी हो रहिस हे, शादी होए के बाद मैं हा बहुत इलाज पानी करवा इधर उधर, और बहुत जगह दिखाए भी रहे। त एक जगह मैं भैया एक झन मोर पहचान के पूछे हूँ कि यहाँ राम दरबार लगथे, ऐसा करके बोलिस। हाँ। त मैं हा आऊँ। त मैं शुरूच में आ हूँ, शुरूच महीना से स्टार्ट हो गे भाई मोर। हाँ। कि अब मोर सातवाँ चलत हे। हाँ, सातवाँ महीना लग गे। अच्छा। हाँ। और सुने हन कि जब के अभी 10-15 साल ऐसे हो गए तो मन आथे करके, तो सही बात है? हाँ, सही बात है भैया। क्या है, कई आदमी देखे हूँ, पूछत भी गए हूँ मैं यहाँ कि किस साल हो गए भैया ऐसे। तो भैया मैं यहाँ 10-12 साल शादी भी हो गए है। तब मोरो अब स्टार्ट हो गए, सक्सेस हो गए करके बहुत आदमी तलो बताइस भाई मोला। त हमर दर्शक मन ला का बताना चाहो कि यहाँ अच्छा है, सक्सेस हो सकते हैं आदमी, जिसका मतलब लेके नहीं आते, वो एक बार आके एक बार देखवा ले भाई, एक बार आके एक बार यही कर ले कि आही जाही, तेकर खर्चा मतलब भी है यहाँ। विश्वास ऊपर विश्वास ऊपर डिपेंड है भाई यहाँ। जो है यहाँ नियम है, जो करवाही, ओला करना पड़ही भाई, तेकर हिसाब से सक्सेस हो सकते। आदमी जब नहीं बताही, कुछ नहीं करही, तो फिर कुछ नहीं हो सके, कहीं भी समाधान नहीं हो सके। हाँ। जब बताही, ओकर समाधान के लिए कार्य यहाँ होथे अच्छे। हाँ। निःशुल्क है भाई, यहाँ कुछ नहीं लगे। हाँ। सादा सिंपल अपन नारियल अगरबत्ती, वो तो कॉमन है सब चीज। हाँ। लगना चाहिए कहीं भी जाबे मंदिर। हाँ। देवाला वैसी टाइप के है, मंदिर है यहाँ राम भगवान का। हाँ। ठीक है भैया भाई। हाँ, ठीक है भैया। ऊपर जाके मोबाइल लगा दे। तो यूट्यूब बनाना है। संगवारी हो, ये हरे जहाँ दरबार गे रेहेन वहाँ के मंदिर, आप मन देख सकथो राम दरबार के मंदिर। तो संगवारी हो, हमन आ गेन पाटन। तो अभी पाटन में हमन हा गुपचुप वगैरह खाबो। ये भैया बहुत अच्छा गुपचुप और चाट बनाथे। देख सकथो, ये रोड है, कॉलेज रोड पाटन के। देख सकथो, चाट कतका मस्त बने हे। खस्ता चाट। खस्ता चाट। हमन